हम बाबू है जे गौर करी हो ए कि तोहारे केहू नहीं के पे जोर बाडू हो तू काय कर भैया भाई हो रुक जा अच्छा बाबू मोछ का है बैठा हाय मोछे का बार दे खबरे करे तू मोछ का है ऐठता हाय चंद्रशेखर आजाद के कुछ लागे ना बहुत सुंदर एगो हमरा लय मन पड़ल गाना तो हिंदी है विगत कुछ वर्ष पहले ही गीत आई रहे कैसे कैसे कोनो नायक कोनो नायिका के बीच के वार्तालाप हो अच्छा कैसे कैसे हो हुई आंखें नम और ये दिल मुस्कुराया तो साथी कोई भूला याद आया बहुत ही चर्चित गाना भाई बट लैया और फेमस हो गई कब जब यह गीत के भोजपुरी वर्जन आ गई भरत शर्मा जी के बेर के गाना अपना मुखारबिंद से सजौनी कोनो लड़का कोनो लड़की के खूबसूरती के प्रशंसा करत कैसे कि गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो कि गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो कि तोहर जोर केहू नहीं के बेजोर बाड़ू हो आज के महफिल में चल के आई तमाम अभिभावक आज के महफिल के शोभा बढ़ावे खातिर कलाकारन पर आशीर्वाद बरसावे खातिर हमारा आवाज सब लोग के सुनाता नो सब लोग के सुनाता थोर बहुत चली तो सब लोग हमार प्रणाम स्वीकार करी और एह से बड़ एगो कलाकार खातिर कोनो अनमोल रतन धन नहीं के हो सकत हमारे खातिर ना वो चाहे कोनो भाषा के गायक होखस चाहे कोनो फिल्म इंडस्ट्री के नायक होखस चाहे कोनो पार्टी दल के नेता मंत्री अथवा विधायक होखस एह सब लोग के पीछे से गौरवा सबके वोट और सपोर्ट रूपी पावर हटा दिया तो शायद एगो मुख्यमंत्री के भी रोड पर आवर टाइम ना लगे तो हम अपने मने निमन थोड़े गावतनी रवा सब निमन गावतनी हमनी के जवन भी गावतनी ओकरा के सुनतनी जे तब रोशन राज भइल बारे प्रदुमन परदेसी भइल बारे ना तो हम अपना मने निमने गाई आई जाके उ सुनबे ना करे तो निमने गावे जाके चुप समय ना का सुनाई तो हम लोग कुछ भी करते हैं उसको सपोर्ट आप लोग करते हैं बढ़ावा आप लोग देते हैं इसलिए सब लोग हमारे लिए आदरणीय है पूजनीय है पुनः एक बार मंच के माध्यम से सबका चरण स्पर्श करके एक बार आशीर्वाद लेना चाहूंगा एक जोरदार तालियां बजाकर सब लोग सपोर्ट करिए आनंदी भव बबुआ अब बात रह गई जे दुगो लाख के जन हम गायक कलाकार रोशन राज रो सबके सेवा में बानी दाहिने साइड बैठल प्रतिबंधित कलाकार के हो नाम इनकर प्रदुमन परदेसी हम प्यार से प्रदूषण परदेसी कही प्रदूषण हां अच्छा तो आज के दुगोला में मजा आई बकर बुझाई कब यही तरह शांति बना के सुनब सब है तने बाबू आई सब साइड कर लो बनल हट जा बबुआ तने होने पर जा होने ही ना जाके बैठ जा एकदम साइड रहलो न त राजधानी खोली त धना दे
काठ गोदाम एक्सप्रेस ना हिया कि 10 और 15 के स्पीड में जाए। हाँ सीधा राजधानी ए नहीं कि बुलेट ट्रेन हिया। रास्ता में पड़ जेबो तो चढ़ा के चल दी। 3 घंटा में दिल्ली लॉय कतना बढ़िया काटा जमाना के अनुसार सनी मनी काम ना होई तो ठीक ना लगे। ना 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 ठंडा के मौसम बात नहीं घर सन से ही बिजली पैदा होला। गलती नहीं किनो का ना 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 ई खार होके गांव करे बुझाता कि गोदई महाराज के रिलेशन में लगे। जो चीज देखकर लोगों ने आपको बुलाया है वो प्रदर्शन तो आपने किया ही नहीं। इसमें का उसमें माघ में का पुष में राजा लॉय कतना बढ़िया काटा कि गोरिया चांद के हेलो जय दी हेलो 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 दुकान बंद हो गई देख ले भाई तब भैया तनी नाच कूद होके के चाहिए कि ना? हां होके के चाहिए नो तो सब लोग हाथ उठा के एक बार बतावे तो सब लोग हाथ उठाओ आओ कर मिल कि गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बारू हो भैया कि तोहर जो कि तोहर ई का हो ई का हो का हो ई का हो ये तो मुझे के बा हां कि तोहर ई का हो प्रदुमन भाई धो के बताओ ई का ए बतावा धोके ई का हो का हो दांत छियार देबो ना बोल हैं है कुर्ता हो है धोती हो है गुलबंद हो है देखि त इतना एके बार रुपया सब दे देम कि फिर बादो में ना सब दे देम हां ना हमका ना बुझाई हां उजबले हाथ उनका पता कहां से लगी बुद्धि थाकले पापर घरे छेले हो गए उजबले हाथ से ना धरिए तबले अनगिनत रुपया के बारिश करते न रह जाई सबे न लुटा दिए के बार में हां आई देखि त यहां के जितना प्रोग्राम में आइले जबले हाथ में के सारा पैसा दे ना दिले तबले जाइले ना हमारे जिगर के टुकड़ा भाई कुंदन जी पैन कार्ड आधार कार्ड वाला के मित्र मढ़ौरा से भैया पुरस्कार दिले बने दिल से प्रणाम बाबू है जे गौर करी हो ए कि तोहारे केहू नहीं के पे जोर बाडू हो तू का खर भइला भाई हो रुक जा अच्छा बाबू मोछ काहे बैठा बैठा हाय मोछे का बार दे खबरे करे तू मोछ काहे उठाता हाय चंद्रशेखर आजाद के कुछ लागेगा ऊपर मार ऊपर ऐसे होता है गीत संगीत हां ऐसे गाया जाता है महफिल ऐसे सजाया जाता है वो करी के पोछ लेके मोछ उठत रे हाय मोछ बाबू या तो बिलाई के पोछ लेकिन लय हां यही लैया के सहारा लेके हां लइका मैया के दरबार में जाके का लेके माई हे माई जे भी तारा शरण में गई बा खाली हाथ के हो नहीं के लौट हमहू आई बा हां सनियो भाई आई बा हमार मुन्ना भाई आई बा हां कन्हैया भाई आई बा अरे ना हां हमरा उम्मीद बा कि लड़का के निराश करके ना भेज हुए बा नीलेशो हमार भाई आई बा आए हाय कि पूजे खाती मोर मैया
पूछे खातिर मोरे मैया तू चरण दे दो तय अपने आजा राख छैया में शरण दे दो आजा राख छैया में शरण दे दो पुरस्कार हमारे मित्र भाई संगतिया कलाकार रोशन तिवारी जी की ओर से मिलल बा हमार जिगर के टुकड़ा भाई सन्नी जी की ओर से बहुत बहुत पुरस्कार दिल से स्वागत भाई के और इ मित्रता इ प्रेम आजीवन बनले न रह जाए हमार जिगर के टुकड़ा हमारा कुंदन भाई के संगतिया ना ले फोन कनिया कि ना लोग भैया ना ले अच्छा बिहान का समय हिसाब कर लेते हैं के हो अच्छा मिथिलेश भैया प्रणाम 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 ठीक बानू काल मिले तने रोवा अच्छा ए तने गाँव नहीं होला प्रदुमन जी हां मर्दाह गाँव नहीं गाओ भाई अब तू घमंड कइले बार के हम सब झलवा बेआसे लेके आई तबे पर भाई नु ननु ए जे प्रदुमन परदेसी के बोलावल भाई हां ए चार गो लइके हमर बाड़े स हां माने हमार लइका ना हमरा टीम के लइका हां एकनी के झाल बाजता ऊपर में हां ए लोग के झाल बुझाता कि कमर धइले हमरा झाल लगा के झाल कहता किटका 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 ए इनका झालवा के झाल कहता कि मुड़ी काट ले मुड़ी काट ले मुड़ी काट ले मुड़ी काट ले मुड़ी काहे कटो ई ना हो के चाहे हां पोलियो मर ले देखो पब्लिक ए जे हो हां माई माई किससे में ले वाह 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 ई का हो ई गाना बजाना के एगो मुर्की हां आ गीत संगीत में मुर्की के हां कपार में चुरकी के हां आ पलानी घर में जंगला चाहे भुरकी के हां बहुत बड़ महत्व होला ई मुर्की हो हां यही मुर्की के हां आज से 20 वर्ष पहले गायत्री बाबा हां अपना अंदाज में काटत रह तीन गो ठोकर लागे हां धा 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 नाच के शुरुआत उहे कइल हां न तो नारदी गीत संगीत में पहले हारमोनिया लेके लोग गीत संगीत करे बाकी गायत्री बाबा के देन हो कि आज हमनियों के हल्का फुल्का नाचे लगे बाकी रुके तरे नाचत रह के तरे गायत्री बाबा के कमर ना हिले ना खासा कुर्ता के कोर हिला देस त बुझाए कि मैं समिय नवे हिलत ए जे तीन गो ठोकर लागी धा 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 आ खाली कुर्ता हिले कमर ना हिले कैसे कैसे कि सेवा में देखी लजाइल बड़े वीआईपी ट्रेलर अमनौर से सागिर जी की ओर से 100 रुपया पुरस्कार हमारे मित्र भाई बहुत सारा रुपया पुरस्कार दियानी जा दिल से अभिनंदन देखा प्रदुमन जी अरे भाई हो यार तारा बारे में गलत कैसे सोच सकते ऐसा हम होई ये चाहब कि तू कमा खा बनल रह हां हमेशा गीत संगीत में दाब उलार होई त भाई बुरी उठावा मुड़ी तनी उठावा हां लजा मत अरे ए है ना तनी ताका है ना अदा खा गायत्री बाबा के कट हां कि सेवा में लजाइल बा लजा जान अच्छा हम नाचत नहीं भैया ना ना नो खाली कुर्ता हिलत हां
अभी तो इस सुमिरन में कमेंट न चले हाँ दूसर का ताल में ही उठिए तो बुझाई अभी देखत जाए ये तो सिर्फ झांकी थी फुल फिल्म अभी बाकी है दिखाएंगे प्रदुमन कि सेवा में अरे जुरल बा ए माई एक बार रसूलपुर चट्टी से भाई चल के हमारे आए मित्र आशीष सोनी जी स्वागत बा भाई के खाली हाथ दर से केहू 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 घुरना तो हम हूँ आई भाइयों आई बनी 100 रुपया लेके कपिल देव सिंह सुबेदार साहब मोतिहारी की ओर से हमारा 100 रुपया पुरस्कार देने जय जयकार आशीर्वाद का प्रतीक्षा कि अपना बबुआ रोशन के दर्शन देता हो अपना बेटा रोशन के दर्शन देता हो तो अपने आजा रात छैया